जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत। संगवारी हो, आज के हमर नवा वीडियो में आप मन ला जाने मिलही हमर छत्तीसगढ़ से कौन कौन माई लोगन रहिस या महिला रहिस हे जो हमर भारत के स्वतंत्रता में अपन महत्वपूर्ण भूमिका निभाए। तो अगर आप मन जानथो तो तुरते कमेंट करो, अगर नहीं जानो तो मैं बताऊँ। तो संगवारी हो, सबसे पहले आथे हमर खूबचंद बघेल जी के माता जी और ओकर धर्मपत्नी। माता जी संगवारी हो केकती बाई और ओकर धर्मपत्नी कुंवर बाई बघेल, दोनों महत्वपूर्ण भूमिका निभाए संगवारी हो और अनेकों आंदोलन में सहभागिता दे। ओकर साथ साथ संगवारी हो, 12 साल के बच्ची से लेकर 70-85 साल के हमर सियनहिन मन भी ह महत्वपूर्ण भूमिका निभाए। 12 साल के बच्ची संगवारी हो रोहिणी बाई, वो अनेकों आंदोलन में गे हे संगवारी हो, अनेकों कारावास झेले 4-4 महीना के। और हमर डॉक्टर राधा बाई, जो कि संगवारी हो डिग्री से डॉक्टर नहीं रहिसे, पर ओकर कार्य के कारण, ओकर काम काज के कारण, जनता के प्रति सेवा के कारण ओला डॉक्टर कहा जाए। ओहू संगवारी हो बहुत महत्वपूर्ण भूमिका निभाए हमर भारत के स्वतंत्रता में। ओकर बाद हमर संगवारी हो बस्तर के महिला मन पीछे नहीं रहिसे, ओमे आथे संगवारी हो हमर रानी सुबरन कुंवर जी, जो कि महत्वपूर्ण भूमिका निभाए और अंग्रेज के राज ला बस्तर से दूर करे के काम करे हे। ओकर साथ साथ संगवारी हो वीर गुंडाधुर जी और अनेकों स्वतंत्रता सेनानी झन माता रानी जी के साथ रहिस हे। तो आप मन ला अइसने जानकारी चाहिए तो हमर पेज ला फॉलो करो और आप मन ला आजादी दिवस के बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।